presented by Saran Films Hit। नारी नहीं है अबला, ये बात है पुरानी, नारियों की गोद में पलती है जिंदगानी। नारी है घर की लक्ष्मी, सिंदूर बन के दमके, मौका पड़े तो चूड़िया तलवार बन के खनके। तो जी हाँ, वक्त आ गया है सोचने का, समझने का और एकजुट होके विचार करने का। तो चलिए सोचते हैं, समझते हैं और असली प्रत्याशी का चुनाव करते हैं। मीना देवी जी तो तारी हो खतावे हाला, गौआ मोहाला में नारा सुनाला। हाँ, मीना देवी जी तो तारी हो खतावे हाला, गौआ मोहाला में नारा सुनाला। घरे घर चल के सबके बतावे के बा, घरे घर चल के सबके बतावे के बा। ए भैया, ए भाभी, ए चाचा चाची सुन बतिया हो, भोटावा गिरावे के बा। मीना देवी भइल बारी खाराइन के, वार्ड से जितावे के बा। चल आफताब लेकर चल, चल माहताब लेकर चल, तू अपनी एक ठोकर में जमाने के 100 इनकलाब लेकर चल। Mixed by उपेंद्र उजाला। पूरा ईमानदारी से करी है सबके काम हो, सारा फंड फ्री में मिली, लगी नहीं दाम हो। पूरा ईमानदारी से करी है सबके काम हो, सारा फंड फ्री में मिली, लागी नहीं दाम हो। खाली से उजागर करी है वाडवा के नाम हो, आपन वोट ना गवावे के बा, आपन वोट ना गवावे के बा। ए भैया, ए भाभी, ए चाचा चाची सुन बतिया हो, भोटावा गिरावे के बा। मीना देवी खारा भइल बारी इनके, वार्ड से जितावे के बा। इसको भी अपनाता चल, उसको भी अपनाता चल, सब राही है एक राह के, सब पर प्यार लुटाता चल। गौआ के कांचा सड़क पक्का बनवई है, वादा जवन कइले बारी जल्दी पुरई है। गौआ के कांचा सड़क पक्का बनवई है, वादा जवन कइले बारी जल्दी से पुरई है। बिजली या पानी के सबके समस्या हटई है, आपन विचार सबके सुनावे के बा, आपन विचार सबके सुनावे के बा। ए भैया, ए भाभी, ए चाचा चाची सुन बतिया हो, भोटावा गिरावे के बा। मीना देवी खारा भइल बारी इनके,
वाद से जितावे के बाद। Presented by Saran Films Hit.